दव पुतबारी होरमारिन और दव पुना चान एंग्है तरते और एन इन्ना निमन सोना बेड़ा कत्थडंडी बचतोन। ईद क्लास 10 गही हिके और एन तनिकुना तेंगा बेद्दोन का इदी ती मुन्धता जे, इदी ती पहिले एन जे वीडियो कमचका रहचकन आद 12 क्लास गही रहचा, अदी गही आ कत्थडंडी गही नामे रहचा जोंख बेड़ा। और जोंख बेड़ा और ये सोना बेड़ा जे रई कत्थडंडी आद एड़ो ती जुम रई। आंगे ना एन बआ बेद्दोन का ने क्लास 12 नू पढ़नर और क्लास 10 नू पढ़नर, आरिन एन बग्गे बआ बेद्दन का आर एंग्है एड़ो जे बचताचका कत्थडंडी रई अदिन नीम एरना और बुझुरना गही चिहुट ननके, काहे कि जे एड़ो कत्थडंडी रई जोंख बेड़ा और सोना बेड़ा। जोंख परिया और सोना बेड़ा जे कत्थडंडी रई आद अदिन पाड़ोर जुदा जुदा रअनर, मुन्दा आर गही जे मकसद रई बचउरिन तेंगना गही चाहे बुझाबअना गही आद ओन्टम रई। आंगे ना जे 12 क्लास नू जे कत्थडंडी रई आद तनिकुना सोट नू रई, लेकिन जे 10 क्लास नू जे डॉक्टर हरि उराँवस जे ई कत्थडंडिन टूड़का रअस सोना बेड़ा, आद जोक डिटेल गहराई ती चिचका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम एड़ो एंग्है दियो वीडियोन एरोर और दव लेकन तंगआ तंगआ जे टीप रई कत्थडंडी गही अदिन दव लेकन बुझुरआ ओंगोर। तो एन देरी मल ननर की निमन इन्ना सोना बेड़ा कत्थडंडिन बचतोन और आ कत्थडंडी गही पाड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव। और डॉक्टर हरि उराँवस गही पत्त नू हूँ निमन एन मुन्धता क्लास नू तिंगका रहचकन। आंगे ना आस गही पत्त नू इन्ना मल तिंगर की एन आस गही टूड़का कत्थडंडिन बचतआ लगदन। हाँ, तो एन घोखदन का निम्है गुसन पुथी रई हन और नीम पुथिन एरके, पुथी मल्ला होले नीम कत्थडंडिन दव लेकन मेनके। हाँ, एरा सोना बेड़ा, सोना तो नाम होरमत बुझुरदत का सोना हुरमी ती कीमती आलो मनी, हुरमी ती महरंग आलो हिके। तो एन्दरा सोना, सोना बआ ख़ने हीरा मोती हुरमी ती महंगा आलो, अन्नेम सोना, सोना बेड़ा यानी कि समय, कीमती समय बआ ओंगदत नाम सोना बेड़ा। हाँ, तो नाम देरी मल ननत की कत्थडंडिन बचओत। एरा पाड़ुस एन्देर बआ लगदस ई कत्थडंडी नू। एरा, ख़द्द परिया नम्है बितरई बीच नुम, चेड़ा मुंजरई सिंगरार नुम झबरार नुम, पचका परियन एरर जिया चींख़ी, चींख़ते चींख़ते नाम ख़क्खदत खेअनन। एरा, ख़द्द परिया नम्है एकासे बितरई बीच नुम, चेड़ा परिया, चेड़ा परिया निमन चेड़ा गही अर्थ उल्ला तिंगका रहचकन मुन्ता क्लास नू, चेड़ा गही अर्थ मनी किसोर। हाँ, तो ख़द्द परिया नम्है एकासे बितरई नल नुम, बीच नुम, पाड़ नुम, अन्नेम चेड़ा परिया हूँ एकासे बितरई, किसोरावस्था नू होरमत नाम अख़दत का आ परिया, आ बेड़ा अन्ने मनी का आलर एन्देर तंगअन सिंगार पतार नन्ना गही बेड़ा उइनर, ही कोको नन्ना गही समय बुझुरनर और आर तंग्है चेड़ा परियन एकासे बिताबअनर सिंगरअनुम, झबरारनुम, है मला। पचका परियन एरर जिया चींख़ी, चींख़ते चींख़ते नाम ख़क्खदत खेअनन। एरा, ख़द्द परिया रई आद बीच नुम बितई, चेड़ा परिया रई आद सिंगरारनुम झबरारनुम बितरई, और पचका परिया, पचका परिया ती आलर एन्देर घोखनर का एन जिनगी नू एन्देर नंजकन, खुद जिया, जिया उल्ते मेन्ता तान तानिम मेना हेलरई का एन जिनगी नू एन्देर नंजकन, एंगन एन्देर नन्ना रहचा, एन्देर मल नन्ना रहचा, आ तंगआ तंगआ नू सवाल नना हेलरई। अदिनुम इसन पाड़ुस बआ लगदस का पचका परियन एरर जिया चींख़ी, चींख़ते चींख़ते नाम ख़क्खदत खेअनन। एरा पचका परिया ती जिया मेन्ता मेनी। और आ मेन्ता गही एन्देर का उत्तारा ख़क्खरआ ओंगी, मला मला। तो अदिनुम घोखते घोखते, चींख़ते चींख़ते आलर एन्देरन ख़क्खनर खेअनन। पचका परिया ती एन्देर अक्कु आदी आस गही चाहे अदी गही एन्देरा खेअना बेड़ा दिम मला बरचा, आस इवंदिम घोखोस, आद इन्द्रिम इवंदिम घोखओ। मुन्दा एन्देरा, आद एन्देरन ख़क्खआ ओंगी, ख़द्द परिया तो मल्ला का आद चेड़ा परिया बरना नू आ तंगअन बदलओ। मुन्दा पचका परिया ती घोखआ ती आलर एन्देर चींख़ते चींख़ते खेअना नू मला ख़क्खनर, अदिनुम इसन पाड़ुस तेंगा लगदस। हाँ। ई मझी नू रई ओन्टे बेड़ा अदिन आनदत जोंख बेड़ा। एरा ख़द्द परिया, चेड़ा परिया, पचका परिया, ई परिया, ए मुन्ध गोटंग जे परिया रई, आ परिया गही मझी नू ओन्टे परिया मनी। आ मझिन ता परियन एन्देर बअनर आलर सोना बेड़ा, कीमती समय। अदिन आनदत जोंख बेड़ा, आ सोना बेड़ा ई मझी नू रई ओन्टा बेड़ा, अदिन आनदत जोंख़ बेड़ा। एरा अक्कुन इसन बुझारआ लगी का ई कत्थडंडी नू पाड़ुस सोना बेड़ा एकदन बाचका रअस। एरा इसन पता लग्गा लगी मला का ई मझी नू रई ओन्टा बेड़ा, अदिन आनदत जोंख़ बेड़ा। मतलब जोंख़ बेड़ा जे रई, आद एका एन्देर बेड़ा हिके, सोना बेड़ा, कीमती बेड़ा हिके। ईदिम तली नम्है सोना बेड़ा। एरा ख़ोख़ा नू पता लग्गा लगी का ईदिम तली नम्है सोना बेड़ा। ईद एख़ एरना गही तली बेड़ा। एरा ईदिम तली नम्है सोना बेड़ा और ईदिम तली एख़ एरना, एख़ एरना मतलब एख़ एरना ख़ने बआ ख़ने एन्देर बओत ना, तंगआ नाम बुझुरआ गे बआ ओंगदत का तंगन आलर सिंगरआ पतरआ गे एकासे सिंगार पतार नन्नर, एकासे दव दव किचरी डोड्डो अत्तनर ताकि एंग्है शोभा बढ़रो। अदिनुम इसन बाचकर ईद एख़ एरना गही तली बेड़ा, तंगन मेझरना, सपड़ारना, सिंगरारना, मतलब इन्दिम एन दव नलख नना ओंगदन, इन्दा एन तंगन शोभा चिआ ओंगदन। अबड़ा आ कत्था नुम एख़ एरना मतलब कि अपना परछाई देखना, परछाई मतलब बआ ख़ने आद एन्देर आलर गही एख़ हिके, मुदा इसन एख़ एरना मतलब तंगन इवंदा दव एन सपड़ओन का एन आलर गे दव एथरआ ओंगदन, चाहे आद कोरना झपरना, चाहे आद कत्था, चाहे निंग्है व्यवहार, आदिम तली एख़ एरना। हाँ। ई बेड़न नन्दत जुड़ी अलख़ना पूँप ती। एरा सोना बेड़ा एन्ने मनी का अदिन नाम एन्देर जुड़ी नन्दत, जोड़ा नन्दत एन्देरा अलख़ना पूँप ती। पूँपन एरदत होले आद एकासे एथरई नमा गे। अदिन नाम रूसी मंजकन ती एरोत। एंग्है जिया नू दुखे रई, आ बारी एन अगर पूँपन एरालदन होले पूँप हूँ एंगा गे दुखे बेसे एथरओ, मुदा एंग्है जिया खुस मा रआ लगी होले एंग्है जिया हूँ आ पूँपन एरर की एकस लगी का पूँपद हूँ अलख़ा लगी। अदिनुम इसन बाचका रई का ई बेड़न नन्दत जुड़ी अलख़ना पूँप ती। तंगआ जिनगिन सोना बेड़न, जोंख़ बेड़न एन एकासे एन्देर नन्दन, जोड़ा नन्दन पूँप ती, अदिनुम इसन तिंगका रई। पूँप लेखा सोबदत ओर्मत जोंख़ बेड़ा नू। एरा इसन तिंगा लगदस एन्देर पाड़ुस कि नाम एन्देर जोंख़ बेड़ा, जोंख़ बेड़ा नू युवा समय नू नाम एकासे एथरदत, पूँप बेसे एथरदत, पूँप जे इवंदा नगद सुभी, इवंदा नगद एथरई, आ लेखअम नाम हूँ जोंख़ बेड़ा नू एथरदत, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। धमकारना पूँप लेखा बीड़दत चुन्हा कत्थन। एरा धमकारना पूँप लेखा बीड़दत चुन्हा कत्थन। धमकारना पूँप गही जे महक मनी, अदिनुम इसन बाचका रई धमकारना पूँप लेखा बीड़दत चुन्हा कत्थन। बीड़दत, बीड़ना यानी कि फैलाना, विस्तार करना। अदिनुम इसन बाचका रई, हाँ, चुन्हा कत्थन, प्रेम, प्रेम बात को हम क्या करते हैं, फैलाते हैं, सबके साथ अच्छा व्यवहार, अच्छा उसके साथ नेचर रखना। अदिनुम इसन बाचका रई, धमकारना पूँप लेखा बीड़दत चुन्हा कत्थन। पूँप गही जे धमकारना रई का इसन पूँप रई मुन्दा अदी गही इवंदा दव सुगंध, इवंदा दव महक का आद गेच्छा गाटी हूँ आलर गे महकारी। एका जो ताकत आग रई अज्जुम आद पूँप गही महकारनन हुई। अदिनुम इसन बआ लगी का जोंख़ बेड़ा नू नाम एन्ने नलख नना ओंगदत का आद नाम नम्है नलख पूँप गही जे महकारना रई, अन्नेम नम्है जे एंग्है मझी चाहे नेखम अन्ने दव आलर गही एन्देरा घोख रई आद पूँप गही महकारना लेखा, ताका लेखा आद बहरनुम कालो, हाँ। अइय्यन ता पूँप लेखा ससैत नू अलख़दत, एरा। धमकारना पूँप लेखा बीड़दत चुन्हा कत्थन, अइय्यन ता पूँप लेखा ससैत नू अलख़दत। जोंख़ बेड़ा एन्ने मनी का अइय्यन ता एन्देरा पूँप लेखा ससैत नू, मतलब जिनगी नू दुखे रई मुन्दा नाम जोंख़ बेड़ा नू एन्देर नन्दत, हुरमी दुखेन आलरिन मल एददत। अदिनुम इसन बाचका रई का अइय्यन ता पूँप लेखा ससैत नू हूँ अलख़दत। पूँपन एरोर, पूँपन का नेखम गने रूसी रई, चाहे तंगा गे एन्देरिम दुखे रई, तो का आद चीही, आलर नीकिम पूँपन चीख़नन ईर करन? मला, मला, अदिनुम इसन पाड़ुस बाचका रअस का जोंख़ बेड़ा एन्ने बेड़ा मनी का आद तंग्है जिया नू दुखे रई, मुदा आद एन्देर ननी, आलरिन आ दुखेन मल एदनर, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। जोंख़ ओन्टा चाजना बेड़ा तली इदिन ती नाम उर्मत जुझुरदत। एरा, जोंख़ ओन्टा चाजना बेड़ा तली इदिन ती नाम उर्मत जुझुरदत। एरा, जोंख़ बेड़ा एन्ने बेड़ा मनी का आलर तंगआ गे जोड़ी पाती बआ, चाहे तंगआ जिनगी ता डहरेन एरा, हुरमिन आर तंगआ ती चाजना गही बेड़न आर घोखनर और हुरमी नलखन तंगआ ती नन्ना गही चिहुट नन्नर। तो अन्ने जोंख़ ओन्टा चाजना बेड़ा तली इदिन ती नाम होरमत जुझुरदत, होरमर गही जोंख़ बेड़ा ओंगोन अंड़सी और आलर तंगआ तंगआ जिनगी गे खुद फैसला होनर, खुद डहरे चाजा गे ओरे मन्नर। अदिनुम इसन बाचका रई, ई जे बेड़ा बरई, सोना बेड़ा आलर एन्दरन नन्ना बेद्दनर, एन्दरन चाहनर, अदिन ख़क्खा बेद्दनर, अदिन आ बेड़ा होरमर गे बरई, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। तंगअन टेड़ना ती मुन्द उबार ननोत, अरा चाजोत तंगआ गे दव उज्जनन, तंगअन टेड़ना ती मुन्द उबार ननोत, टेड़ना ती। टेड़ना ती। एरा, टेड़ना ती, इदी गही अर्थ जे टेड़ना, इसन जे रई टेड़ना, अदी गही अर्थ मनी खत्तअना, गिराना, या तो फिर खत्तअना, अदिन नाम कुँड़ुख़ नू बअदत। खत्तअना। एरा, जोंख़ ओन्टा चाजना बेड़ा तली इदिन ती नाम होरमत जुझुरदत, तंगअन टेड़ना ती मुन्द उबार ननोत, अरा चाजोत तंगआ गे दव उज्जनन। एरा, तंगआ जिनगिन, मतलब मलदव डहरे काना ती मुन्द, नमन तंगन, तंगआ जियन, एन्देर ननोत, उबार ननोत, मेच्छा ननोत, खतरना ती मुन्द नाम बछरओत और अरा चाजोत तंगआ गे दव उज्जनन, मतलब जोंख़ बेड़ा एन्ने मनी का आलर, जोक आलर मन्नर का आर दव डहरे नू एकनर और तंगआ जिनगिन दव कमनर, मुन्दा जोक आलर एन्ने मन्नर का आर तंगआ जिनगिन बुझुरआ पोलनर का मुन्द नू एन एन्देर ननोन और एन्देर तंगआ डहरेन आर चाजा बलनर और दव डहरे ती आर मलदव डहरे नू चला कानर। तो जोंख़ बेड़ा नू एन्ने होरमर संगे मनी तो अन्ने मल मनर की आलर गे एन्देर तंगआ जिनगी खतरी गे दव डहरे बेद्दना रई। अदिनुम इसन आस बआ लगदस और तंगआ जिनगिन मलदव डहरे काना ती मुन्द तंगअन बड़ियर कमना रई, तंगआ गे दव डहरे कमना रई और एन्देर उरुब, उबार यानी कि उरुब बआ ओंगदत, उबार। इदिन नाम उरुब बआ ओंगदत। उबार नन्ना, यानी कि तंगन ऊँचा, मइय्याँ पद नू या तो फिर मेच्छा नू तंगन होना, किय्या मल्ला खतरना। अक्कु नाम ख़ोख़ा किय्या एरोत। दव उज्जनन चाजोत होले ख़क्खोत दव सुखन, मलदव नलख ननोत, ख़क्खोत नरक दुखन। एरा, दव उज्जनन चाजोत, तंगआ जिनगी नू नाम एन्देर, दव उज्जनन चाजोत होले ख़क्खोत दव सुखन। बढ़िया सुखन ख़क्खोत, अगर मलदव नलख ननोत, तो ख़क्खोत नरक दुखन। नाम होरमत अख़दत स्वर्ग सुखे और एन्दरा हिके और नरक दुखे एन्दरा हिके। तो नाम अगर दव नलखन ननोत, होले दव ती उज्जोत और मलदव नलख ननोत, होले ख़क्खोत एन्दरा नरक दुखन ख़क्खोत। इदिनुम बुझुरअर सोना लेखा बेड़ा नू, इदिनुम बुझुरअर सोना लेखा बेड़ा नू, एकोत डहरे अच हूँ मल चखना लेखा। इदिनुम हुरमिन नाम बुझुरओत और एन्देर तंगआ डहरेन इन्ने दव कमओत का, इन्ने दव डहरे नू एकोत का अच हूँ मल चखो। अच, इसन अच गही अर्थ मनी कांटा हिन्दी नू। मुन्दा इसन जे अच रई, आद एन्देर बआ लगी। मतलब अच यानी निंग्है जिनगी नू दुखे मल बरना। इन्ने डहरे एन तंगा गे कमओन का आद एंगन एन्देर मल चखो, एंगा गे दुखे मल चिओ। अदिनुम इसन बाचका रई, हाँ। ताका लेखा डिंडा बेड़ा चइल कालो, डिंडा बेड़ा कालो, फिन मल किर्रो। एरा अक्कुन जे एन्दरा ताका, अक्कुन पूर्बे ती बहरा और पछमे तरा चला केरा। अरगनी तरते ताका तागरा और पुतलिन तरा चइल केरा। का आ ताका फिन दुबारा किर्रा ओंगो, आ ताका और आ महक दिम किर्रा ओंगो, मला मला अदी आ लेखअम, आ लेखम नम्है जे डंडा बेड़ा मनी, युवा समय जे मनी, जोंख बेड़ा जे मनी, आद अगर ओंघोन कट्टो कालो और पचगी परिया अगर चइल बरचा तो का आद दुबारा किर्रर की बरओ? मला, मला, अदिन चाहर की हूँ नाम अदिन ओन्द्रआ पोलदत। अदिन हूँ इसन बाचका रअस पाड़ुस का तंग ताका लेखा डंडा बेड़ा चइल कालो, डंडा बेड़ा कालो, फिन मल किर्रो। अगर ओंघोन चइल केरा डंडा बेड़ा तो आद जिनगी नू कहियो किर्रर की मल बर्रो ओ। मल एबसओत नाम सोना बेड़न, बेद्दोत नाम तंगआ गे बिल्ली डहरेन। तंगआ जे मला एबसओत नाम सोना बेड़न, बेद्दोत नाम तंगआ गे बिल्ली डहरेन। जे सोना बेड़ा रई, कीमती समय रई, जोंख बेड़ा जे रई, अदिन नाम एन्देर ननोत, मल एबसओत। और बेद्दोत नाम तंगआ गे बिल्ली डहरेन, बिल्ली डहरे यानी कि पंग पंग डहरे, निमन डहरे, सफा डहरे, फरी डहरे, दव डहरे बआ ओंगदत नाम इदिन, हाँ। झरियन ता अम्म जे उछलारते भुंगी, आ लेखा अम्म नम्है बेड़ा हूँ भुंगी। एरा झरियन ता अम्मन नाम होरमत अख़दत, ईरका रअदत। नाम उदाहरण गे बआ ओंगदत का कुन पुना चान नम्है बित्तिरकी रई, 1 जनवरी, 1 जनवरी उल्ला होरमा आलरिम एन्दरा तंगआ तंगआ संगेर गने, एड़पा ता आलर गने, जरूरेम केम एकसानुम पर्यटक स्थल गुसनुम, चाहे इदी ती मुन्द हूँ केरका रअनर हन, तो ईरका रअनर झरिया, झरिया यानी झरना मनी। झरिया यानी झरना हिन्दी नू। एरा झरना, झरना ता जे अम्म इन्दे एकासे रई, आद उबड़ खाबड़ मतलब ऊंचा नीचा मन्नुम आद एकासे थोसड़ारते खतरई। झरियन ता अम्म जे उछलारते भुंगी, आ लेखा अम्म नम्है बेड़ा हूँ भुंगी। एरा झरियन ता अम्मन नाम खतरते होरमत ईरका रअदत, आद एकासे खतरई। अन्ने छनिक तुरथे ओन सेकंड नू ओन्टे अम्म जे आद मइय्याँ ती किय्या एकासे खतरई और आद किय्या बहारई काली। अन्नेम, अन्नेम नम्है जे बेड़ा रई आद हूँ सेकंड सेकंड एन्देर बितरनुम काले लगी। अगर नम्है ओन मिनट चाहे ओन घंटा बेड़ा अगर बिच्चा केरा, आ बेड़ा नम्है जिनगी नू इकलम बरांगी? मला, मला, अदिन हूँ इसन पाड़ुस एन्देर बेड़न समयन आस एका एन्देर ती जोक्खा नंजकर आस झरियन ता अम्म जे थोसड़ारते किय्या खतरई अदिन आस नम्है बेड़न कीमती तेंगा गे इवंदा दव उदाहरण संगे आस इसन तेंगना गही चिहुट नंजकर आस। एरा डिंडा बेड़ा मानिम सोना बेड़ा, एरा डिंडा बेड़ा मानिम सोना बेड़ा, बरा अख़ओत नाम ई बेड़न। एरा डिंडा बेड़ा नम्है मानिम सच में एन्देर सोना लेखा बेड़ा रई, बरा अख़ओत नाम ई बेड़न। जोंख़ ओन्टा एख़ तली इन्नु तनिक नाम ख़न्न एख़ोत। जोंख़ ओन्टा एख़ तली, एख़ मतलब छाया। जोंख़ ओन्टा एख़ तली इन्नु तनिक नाम ख़न्न एख़ोत। ख़न्न एख़ना यानी कि सथारना। ख़न्न एख़ना यानी कुँड़ुख़ नू सथारना। सथारना। एरा, इसन बाचका रई का जोंख़ ओन्टा एख़ तली इन्नु तनिक नाम ख़न्न एख़ोत, ख़न्दरओत होले ई बेड़ा चइल कालो केरका ख़ोख़ा कइहो पोल्लोत बेद्दा। एरा, जोंख़ ओन्टा एख़ तली इन्नु तनिक नाम ख़न्न एख़ोत, ख़न्दरओत होले ई बेड़ा चइल कालो। ख़न्दरना, ख़न्दरना ओन्टे मनी का ख़न्न मिंख़र डिसना नू बेडरना, मुन्दा ओन्टे ख़न्दरना मनी का ख़न्न चलखरकम रई और एन कुद्दा नुंगा लगदन, उक्का रअदन, हुरमिन एरा लगदन, मुन्दा एंग्है जिनगी नू एंगा एन्देर नन्ना रई, अदिन अगर एन मल बुझुरआ लगदन तो आद हूँ एन्दरा हिके, एंग्है ख़न्दरना हिके, ख़न्न एरते हूँ आलर एन्देर नन्नर, ख़न्दरनर। अदिनुम इसन बाचका रई का इन्नु तनिक नाम ख़न्न एख़ोत, ख़न्दरओत होले ई बेड़ा चइल कालो। ख़न्न एख़ना यानी कि एन्देर सथारना। सथारओत अगर जिनगी नू जोंख़ बेड़ा नू अगर बग्गे सस्ती बरआ लगी होले एन एन्देर ननोन, सथारओन, तंगआ जिनगी गे जोक बेड़ा चिओन। मुन्दा एन्देर, हाँ, एंग्है जिनगी नू दुखे रई बअर की एन नलख नन्नन चाहे तंगआ जिनगिन मुन्द होअना ती मुन्द एन्देर ननोन, एन मल तंगअन टिड़ओन, एन नलख नन्नुम रओन, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। एन्देर गे अगर नाम अगर खंदरओत कालोत होले एन्देर ई बेड़ा चइल कालो और आद एन्देर केरका ख़ोख़ा आद कहियो एकअम उल्ला हूँ किर्रर की मल बरओ, अदिनुम इसन बाचका रअदत, हाँ। केरका ख़ोख़ा कहियो पोल्लोत बेद्दा, अगर ओंघोन सेना बेड़ा, ओंघोन जोंख़ बेड़ा अगर चइल कालो तो आद अदिन नाम एका उल्ला हूँ बेद्दा पोल्लोत, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। जोंख़ बेड़ा मानिम हीरा लेखा रई, जिया कानन झखई मला कया। एरा जोंख़ बेड़ा मानिम हीरा लेखा रई, हीरा, हीरा हूँ रई, आद सोना ती हूँ बग्गे कीमती रई बअनर। मुन्दा इसन सोना और हीरा बआ ख़ने नम्है जोंख़ बेड़ा तो जोंख़ बेड़ा दिम मला तली तो अदिन नाम हीरा ती हूँ जोक्खा नना ओंगदत, सोना ती हूँ जोक्खा नना ओंगदत, रूपा ती हूँ जोक्खा नना ओंगदत। अदिनुम इसन बाचका रई का जोंख़ बेड़ा मानिम हीरा लेखा रई, हीरा, सोना, रूपा, चांदी जे हूँ इन्दा महरंग आलो रई, अन्नेम, अन्नेम नम्है जोंख़ बेड़ा हूँ एन्देर महरंग रई, अदिनुम इसन बाचका रई। एरा जिया कानन झखई मला कया, पहें बेड़ा कानन झखा हिलरी। एरा जिया कानन, एरा एका बारी आलर जोंख़ रअनर, आ बारी घोखनर का जिया अगर चइल कालो तो चइल कालो, मुन्दा लेकिन नाम एन्देर बेड़ा कानन झखा हिलरी, जिया कानन झखई मला कया, पहें बेड़ा कानन झखा हिलरी। पचगी परिया बरआ ख़ने इबड़ा बेड़ा बग्गे पता लग्गी। जिया कानन जिया मल झखई, का हाँ एन इन्ना उज्जा लगदन नीला खेउन कालोन, अदिन जिया कया मल झखई। मुन्दा एन्देर एंग्है इन्ना ता बेड़ा अन्नेम बितरो कालो बेगर नलख नंजकम। तो आद, अदिन, आद आलर गे जिया नू बग्गे दुखे लग्गी। अदिनुम इसन बाचका रई का जिया कानन झखई मला कया, पहें बेड़ा कानन झखा हिलरी, ना बिद्दकू ती ख़क्खरई, ना ढिबा ती खिंदरई। एरा बेड़ा एन्ने रई का अदिन नाम एकसानुम बेद्दका ती ख़क्खरई, ना आद एन्देर ढिबा ती हूँ मल खेंदतारई। बेड़न नाम नीकिम खेंदा ओंगदत मला मला। अदिनुम इसन बाचका रई का ना बिद्दकू ती ख़क्खरई, ना ढिबा ती खिंदरई। चंदो बीड़ी बिनको आदिम रओ, ओहरे चइल कालो डेंडा बेड़ा। एरा चंदो बीड़ी बिनको आदिम रओ। एन्देर का सौंसे ख़ेख़ेल राजी नू जितका हूँ आल आलो रई, आद का बदलारओ। चंदो रई, आद का बीड़ी गही रूपे होआ ओंगदी, हुंगी का बीड़ी रई, आद चंदो गही रूपे होआ ओंगी, का मेर्ख़ा राजी रई, आद बिनको गही रूपे होआ ओंगी, मला मला, आद तंगआ तंगआ नलखा नना लगित, और हुरमी दिम तंगआ डहरे नुम रओ सौंसे उल्ला। मुन्दा ओहरे नम्है जे बेड़ा रई, सोना बेड़ा जे रई, आद एन्देर चइल कालो, डिंडा बेड़ा जे रई, आद एन्देर चइल कालो, एन्देरन नाम नना ओंगदत, अदिन नाम नना पोलदत, और आद समय भर रई का आ बेड़ा नू नाम नना ओंगदत, आ बेड़ा बिद्दरका ख़ोख़ा नाम एन्देर हूँ नना पोलदत, अदिनुम इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम ई कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर हन, और नीम ई कत्थडंडिन तंगआ तंगआ जिनगी ती जोड़ा नना ओंगदर, काहे कि एन निमन मुन्ध नू बाचकन का ईद क्लास 10 और क्लास 12 वालर गे विशेष कर ओन्टे एड़ गोटंग कत्थडंडी रई, आद एड़ो कत्थडंडी ओन्टे कत्था नुम तेंगना गही चिहुट नंजका रई, तो नीम तंगआ जिनगिन जोड़ा ननर की ई कत्थडंडिन दव लेकन बचआ ओंगदर और दव लेकन बुझुरआ ओंगदर। निम्है जिया, निम्है जिया, निम्है बोलता जे एन्देर बई, आ कत्था नुम इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस जो मेन्ता रई, अदिन नाम अक्कुन एरोत, हाँ। एन मेन्ता गही उतारन जोक जोक चिओन मुन्दा नीम अदिन दिघा ननर की टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। एरा पाड़ुस एका बेड़न सोना बेड़ा बाचका रअस, बुझाबआ। एरा एन घड़ी घड़ी निमन दव लेकन बुझाबाचकन का इन्दे एका बेड़न पाड़ुस सोना बेड़ा बाचका रअस, नम्है जोंख़ बेड़ा नू मला, युवा समय नू मला बाचका रअस, का नाम एन्देरन नना ओंगदत, अदिन नाम नना ओंगदत, एन्देरन चाहदत, अदिन एम नाम पूरा नना ओंगदत। अदिन नुम इसन आस बअना गही चिहुट नंजका रअस, तो अदिन नाम नीम तंगआ तंगआ जिया नू घोखके और दव लेकन इदिन टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। एरा एड़ता मेन्ता रई, आलर गही ख़द्द परिया एकासे बितरई तेंगा। इसन ई कत्थडंडी गही माध्यम ती मल्ला बाचका तंगआ जिनगी, तंगआ जिनगी नू आल, तंगआ तंगआ ख़द्द परिया एकासे बितचा अदिन इसन तिंगना गही, इसन पाड़ुस मेंजका रअस तिंगा गे, हाँ। तो नीम इदिन तंगआ जे ख़द्द परिया रई, एकनिम एकासे बिताबाचकर बीस नुम, नल नुम, पाड़ नुम, खड़ नुम, लूड़ नुम, अदिन नीम इदिन दव लेकन टूड़ा ओंगदर, हाँ। तो मुन्ता ना मेन्ता रई एरा, जोंख़ परिया एकासे पूंप लेखा सुभई। एन निमन उदाहरण तेंगर की हूँ बाचकन का पूंपन एरोर निंग्है जिया एकासे रई, आ पूंपद हूँ निंगा गे अन्ने मिथरी, निंग्है जिया नू दुखे रई, होले आ पूंपद हूँ निंगा गे दुखे बेसे एथरो, और निंग्है जिनगी, निंग्है जिया नू सुखे रई, होले आ पूंपद हूँ सुखे लेखा एथरो। पूंप गही जे महक रई, जे अदी गही जे रासी रई, अदी ती नाम तंगआ जिनगिन एन्देर जोक्खा ननर की ई मेन्ता गही उतारन टूड़ा ओंगदत। तो एन घोखदन का नाम नीम ई मेन्ता गही उतारन, तंगआ जिनगी ती ओन्टे दव पूंप गही जोक्खा ननर की ई मेन्ता गही उतारन टूड़ा ओंगदर, हाँ। एरा नाख़ता मेन्ता रई, बिल्ली डहरेन बेद्दा गे एन्देर एन्देर नन्ना चाड़ रई तेंगा। बिल्ली डहरे, बिल्ली डहरे गही अर्थ रई इंजोत डहरे, इंजोत डहरे गही, इंजोत बिल्ली यानी इंजोत मनी, दिया बाती, पंग पंग डहरे एथरना, मुन्दा इसन जे बाचका रई बिल्ली डहरे, तंगआ जिनगी ता दव डहरे, दव डहरे नाम एकासे कमआ ओंगदत, और अदिन बेद्दा खतरी गे आलर एकासे मेहनत नन्नर, अदिन इसन तेंगना रई, हाँ। तो नीम इदिन टूड़ा ओंगदर, एन्देर एन्देर नना ओंगदर, दव ले टूड़ोर बचोर ता, दव ले चिहुट ननोर तब मला तंगआ जिनगी नू आलर दव कमआ ओंगनर, अदिनुम इसन तेंगना रई, हाँ। एरा पंचे ता, पंचे मेन्ता रई, का झरियन ता अम्म लेखा एन्दरा आलो, एन्दरा उछलार ती भुंगी पाड़ुस आ बेड़न एकासे अख़आ गे बअस बुझाबआ। झरियन ता अम्म लेखा एन्दरा उछलार ती भुंगी, निमन एन तिंगका रहचकन और इसन कत्थडंडी नू टूड़का रई, का झरियन ता अम्म लेखा, झरियन ता अम्म जे उछलार ती भुंगी, अन्निम हूँ, अन्निम नम्है बेड़ा हूँ भुंगी। तो एन्दरा झरियन ता अम्म लेखा एन्दरा भुंगी, बेड़ा भुंगी। तो इदिन नीम इसन टूड़ा ओंगदर का झरियन ता अम्म लेखा बेड़ा भुंगी। अदिन टूड़ा ओंगदर और पाड़ुस आ बेड़न एकासे अख़आ गे बअस बुझाबआ। एरा झरियन ता अम्म ओन सेकंड नू एकासे भुंगी, अन्निम नम्है बेड़ा हूँ एन्देर ओनिम सेकंड बितुरनुम काला लगी और ओनिम सेकंडन नमन एन्देर उपयोग नन्ना रई और तंगआ जिनगिन दव कमना रई, अदिन इसन पाड़ुस तिंगना गही चिहुट नंजका रअस। तो नीम इदिन दव लेकन टूड़के, हाँ। एरा छठा मेन्ता रई, एन्दरा बिद्दका ती ना ख़िन्दका ती हूँ मल ख़क्खरई, अरा केरका ख़ोख़ा कहियो किर्रर मल बरई बुझाबआ अन्नुम टूड़ा एरा। एन्दरा आलो रई सौंसे ख़ेख़ेल राजी नू ना ती रई का आदिन नाम बिद्दा हूँ पोलदत, ना ख़ींदा हूँ पोलदत, और ना आद एकसआनुम ख़क्खरई, ना बिद्दा केरका ख़ोख़ा हूँ आद मल ख़क्खरई, और आद केरका ख़ोख़ा हूँ कहियो मल किर्री। तो एन्दरा नम्है बेड़ा दिम मला, नम्है सोना बेड़ा दिम मला। अगर चेरो बिच्चा केरा अदिन नाम इन्द्रिम चाहओत का आद वापस चेल बरओ, बरओ, कभी मल बरओ। तो अदिनुम मला इसन बाचका रअस, पाड़ुस तिंगना गही चिहुट नंजका रअस। का एका एका बेड़ा रई का अदिन नाम ना ख़ींदा ओंगदत, ना बिद्दा ओंगदत, ना अदिन नाम किर्तआ ओंगदत, ना नाम अदिन ख़क्खा ओंगदत। तो एन्दरा हिके हुरमी बेड़ा दिम मला, तो इदिन नीम दव ले तंगआ जिया नू एकदम मंथन ननर की टूड़ा ओंगदर, हाँ। तो एन घोखदन का नीम ई कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर हन। एन चिहुट तो नंजकन निमन बुझाबअना गही, अगर मल हूँ बुझुरकर तो कत्थडंडिन दव लेकन घड़ी घड़ी बचके होले शायद नीम बुझुरआ ओंगदर, हाँ। तो इन्ना गे इवंदम, एंग्है वीडियो अगर निमा गे दव लग्गो होले लाइक ननके, शेयर ननके, सब्सक्राइब ननके हो। तब एन निमा गे और पुना पुना जे कत्थडंडी रई, ख़ीरी रई, और एन निमन तिंगका रहचकन का एन IA, BA और B.Ed गही हूँ सिलेबस गही जो पुथी रई अबड़ा गुट्ठिन बचतोन। तो अगर नीम अगर कमेंट हूँ नन्ना होले एंगा पता लग्गो पहें का नीम एन्देर पुथिन बचआ बेद्दा लगदर, एन्देर ख़ीरिन बचआ बेद्दा लगदर, एन्देर कत्थडंडिन बचआ बेद्दा लगदर, का एकअम लीलन बचआ ओंगदर, बेद्दा लगदर अदिन एन अख़ओन पहें, तो नीम कमेंट मल नना लगदर, आंगे ना एन बुझुरआ पोल्ला लगदन, तो एन इन्ना बआ लगदन का कमेंट हूँ ननके होले एन अदिन बचओन, निम्है कमेंटन तसे एन चिहुट ननोन और बेड़ा ओथरओन निमन आखिरी कत्थडंडी और लीलन बचतअना गे ही हो। तो इवंदा गे इन्दिम होरमारिन दव माख़ा।